जय भोजपुरी रउआ लोग से एगो निहोरा बाकी लाल रंग के सब्सक्राइब बटन के दबा के भोजपुरी फैंस क्लब से जुड़ जाए जा और ये घंटी वाला बटन प्रणाम भोजपुरिया जहां स्वागत बा आप लोग के भोजपुरी फैंस क्लब में। का पवन सिंह अब स्मृति सिन्हा से शादी करी हन। जी हाँ भाई लोग, आप लोग जैसा जाना तानी जा कि पवन सिंह और ज्योति सिंह यानी कि पवन सिंह के धर्म पत्नी ज्योति सिंह के बीच जौन की तलाक होके जा रहा बा। अभी तलाक भइल नहीं है, अगला डेट जौन के मिलल बरुए इ लोग के। जी हाँ भाई लोग, लेकिन कोर्ट में जज के सामने दोनों आदमी यानी कि पवन सिंह और उनकर पत्नी ज्योति सिंह ये कहले वालों कि हमनी के एक दूसरे के साथ रहल नहीं जा चाहत। जी हाँ भाई लोग, तो अब सब लोग सोचता कि का पवन सिंह अब स्मृति सिन्हा के साथ शादी करियन। काहे कि स्मृति सिन्हा के साथ पवन सिंह इस समय हर जगह नजर आ रहल बारे। तुतला भवानी स्टेज शो देखी जा या पवन सिंह के जौन भी नया गाना आ रहल बा, सब में स्मृति सिन्हा ही पवन सिंह के साथ नजर आ रहल बाड़ी। ओइजे देख लीजा हर हर गंगे पवन सिंह के नया फिल्म जौन शूटिंग भइल बा ओहू में स्मृति सिन्हा ही नजर आ रहल बारी। जी हाँ भाई लोग, तो ऐसा कोनो बात नहीं है कि इन लोग के बीच शादी होके वाला बा। जी हाँ भाई लोग, आप लोग के बता दी कि पवन सिंह और स्मृति सिन्हा के जोड़ी के भोजपुरी दर्शक बहुत पसंद करेले। यही से अभी भी देखम जा तो साड़ी से ताड़ी गाना पवन सिंह और स्मृति सिन्हा के जोड़ी में आई रहे, अभी भी ट्रेंडिंग में चल रहल बरुए। जी हाँ भाई लोग, तो आप लोग के ये जोड़ी कैसा लागेला पवन सिंह और स्मृति सिन्हा के कमेंट में बताइएगा। वीडियो को लाइक कीजिए, शेयर कीजिए। जय भोजपुरी।